दूहूं रे भैया, तुमन ला चंदा दूहूं। आ गणेश के का, आ दुर्गा नवरात्रि के घलो चंदा दे के जाहूं मैं तुमन ला। अब आइस न बेटा राखी लाइन म। आओ, आओ, आ गेंव, आ गेंव रे बड़े भैया हो। लेकिन मोला ये बताओ, अइसना चंदा कोन मांगथे? हमन मांगथन, कोई प्रॉब्लम? नहीं रे भाई, का प्रॉब्लम रही मोला? हाँ बेटा, चल निकाल चुपचाप 200। का 200? अभीच्चे तो 100 रुपया रहिसे ना। हाँ, अब टैक्स लगही बेटा, टैक्स। निकाल, निकाल। अरे ले ना यार टोपी भाई, जल्दी बांध ना, पूरा मुड़ी मुड़ी ह पिरा जाथे यार। अरे रुक ना रे भाई, अरे खोबिया के बांधहूं तभे तो आंधी गर्राही त गणेश भगवान ह नहीं उड़ाही गा, नहीं त पुक ले ढलंग तो जाही। अरे तभो ले यार थोकन जल्दी कर ना, अब मुड़ी के चुंदी ह पूरा उखड़ जाही। ये डेमचुल भाई थोकन जल्दी बांधे बर कहिना गा एला। अरे हाँ हो रे, जल्दी बांध डार, बेचारा के चुंदी अतना हे ना, पूरा उखड़ के गिर जाही, टकलू हो जाही बेचारा ह। अरे यार डेमचुल भाई तहूं ह, ले ना मोला का हे, अलवा जलवा बांध देत हंव, अउ तहां पानी उनी आही आंधी गर्रा ना, अउ मंडप उड़ियाही त मोला झन कहिबे। अरे नहीं रे भैया, मत बांध तैं ओसना अलवा जलवा, एकदम टाइट कड़ा कड़ा बांध, भले 1 घंटा लगे साले ला। अरे डेमचुल भाई, तहूं ओला इनविटेशन देथच या निपोर, अउ 1 घंटा लगा कहिथच, ये सारा नहीं तो 3-4 घंटा घलो लगा दिही। अरे भाई के ना रे भाई, थोके कन हाल वो झन। हाँ रे, वो दे, आ टोपी लगा के थोके कन, बस बंधा गे, बंधा गे। निपोर बंधा गे, 1 घंटा हो गे चघे, अभी ले कुछु नहीं बंधाए, अउ ऊपर ले मोला जगह खड़ा कर दे बांस ला धरे बर। अरे ले ना रे भाई, एकर पुण्य गणेश भगवान ह तोला देबेच करही रे। कइसे होही जी? बस, बस, 2 मिनट। हाँ, ले रे भाई, थोकन जल्दी कर तो, अब पूरा हाथ हाथ पिरा जाथे भाई। अरे हाँ हो भैया, महूं ला जल्दी हे गा, तोइच ला जल्दी नहीं हे। अरे पगला नहीं तो, अगर मैं अभी चघे रहितेंव ना, त तीन चार ठो बल्ली ला बांध के फेंक दे रहितेंव, अउ अभी तैं एक ठो बल्ली नहीं बांध सके हस। वाह, इसने बात करत हे बड़का, ओसनहा रहिसे त तैं चघ के नहीं बांध सकत रहे हई। अरे बइहा नहीं तो, अगर मैं चघ के बांधतेंव, त मोर वजन ह जादा नहीं हे रे, अउ तैं लइका कहिके तोला चघाए हंव। ले ना त यार, बांधत तो हवंव मैं ह। लेवा ना गा भाई, जेला तुमन बिना मतलब के बोमिया डारत हव। अरे बांधत हे ना रे भाई। अरे डेमचुल भाई, तुमन का करत हा गा? अरे टेंगना, देख तो रे, हमन गणेश भगवान बर ए मंडप सजावत हवन। त कइसे डेमचुल भाई, कै कै सौ मिला गा तुमन गणेश बइठारे बर? अरे टेंगना, हमन चार चार सौ मिलाए हन चारों कोई। त कइसे डेमचुल भाई, गणेश भगवान ओतना म बइठ जाही गा? अरे हाँ रे टेंगना, बइठ जाही, बइठ जाही। त डेमचुल भाई, अरे गणेश भर बइठारे हा गा, अउ डीजे उजे लगाहा धन नी लगाहा? आई, अरे एकर बारे म तो हमन सोचेच नी रहे रे भाई। ले ना भाई, एको 200 तहूं दे देबे रे। अरे डेमचुल भाई, अरे एको 200 म डीजे आतिस त का होतिस गा, मैं दे देतेंव, लेकिन अभी के डीजे 1000 रुपया बिना नहीं आय 11 दिन बर। का? अरे हाँ डेमचुल भाई, अभी ना डीजे मन के रेट एकदम बढ़ गे, अभी सीजन चलत हे ओए, त उहू मन जानत हे, तेकर खातिर ना रेट ला बढ़ा दिए हे। ओहो, अब कइसे करबो रे, हमन तो 1600 हवय, अउ 400 तैं कभू दे देबे त 2000 हो जाही, अउ ओतना म कहाँ कुछु कहीं होही रे भाई रे। अरे डेमचुल भाई, तैं काबर फिकर करथस गा, मोर तो बहुत मस्त प्लान हे। का प्लान टेंगना भाई, बता न यार। अरे डेमचुल भाई, मोर प्लान ला सुन के अगर ओ प्लान म तैं काम करबे ना, त गणेश तो गणेश भगवान ला ठंडा करे घलो जाबे ना, ओकर बावजूद तोर पैसा बांच जाही। वाह, तेकर दाई यार टेंगना, अगर ओसनहा तैं आइडिया बताबे ना, त तोर हाथ ला मैं चुम चुम के गिल्ला कर दूं रे भाई। अरे डेमचुल भाई, तोला मोर हाथ चूमे के जरूरत नहीं हे गा। ले ना रे तो भाई, टाइम पास झन कर रे, ले ना बता ना। अरे यार, थोकन भी कॉमन सेंस नहीं हे तोला। अरे चार पांच झिन टूरा मन ला धर अउ चल ना गा रोड म चंदा मांगबो, सारा मन नहीं दे कनपटिया ला झाड़बो। अरे बन गे टेंगना भाई, बता दिए तो यार, तेकर दाई ओ पारा के टूरा मन ना हर साल 2-2 हजार चंदा मांगथे अउ पाथे घलो। हमन मांगबो एक दरी, चला रे टूरा हो। चलो। हाँ, हाँ, डेमचुल भाई, चला, चला। अगर 2000 पा जाबो ना चंदा, अउ ये 2000 मिला के 4000 हो जाही, त सब काम ह धूमधाम से होही। हाँ यार टेंगना, ए आइडिया मोर दिमाग म का बनी हे, तेला सोचत हंव मैं। अरे डेमचुल भाई, एतना एतना आइडिया ना अंडू पंडू के दिमाग म नहीं आय। अबे जल्दी आवा ना रे। अब बोल डेमचुल भाई, का करिन? अबे का करिन तेला छोड़ा, आई जगह ला छेंका, आई जगह चंदा मांगबो। अब बात ला सुन ले रहा, जे नहीं दिही ना त कनपटिया ला झाड़िया ओकर। यहाँ दे, अब ठीक हे ना डेमचुल भाई, एक झिन ला भागे नहीं दंव मैं, सब सो चंदा वसूलहां, अउ एको झिन नहीं दिही ना, त तैं रापट रापट झाड़बे। हाँ, हाँ, एको झिन ला झन बुलकल देबे, चाहे वो साइकिल म आय, चाहे रेंगत आय, चाहे मोटरसाइकिल म आय, चाहे कार म आय, आय, चंदा देहे बिना ए जगह ले नइ जाय, मतलब नइ जाय। अरे डेमचुल भाई, तैं टेंशन मत ले, अगर बिना चंदा दे चल दिही ना, त मैं पूरा सराप दे दूहूँ। अरे सारा नहीं तो, तोर दादा ह मेरा सराप ला पूरा कुड़हो के रखे ना, त मोला सराप दे देबे। आय, डेमचुल भाई, बात ला समझ ना यार, मैं सराप कथंव गा, सराब नहीं कथंव। हाँ, फेर तो ठीक है। ए डेमचुल भाई, ए डेमचुल भाई, वो देखा डोकरी दाई आथे, ओकर चंदा मांगबो धन नहीं। मैं कहेंव ना, एक झिन आदमी ला घलो नहीं छोड़ना है, चाहे वो डोकरी रहे, चाहे जवान रहे। हाँ, हाँ, डेमचुल भाई बने कथे, चंदा देना है सब कोई ला, मतलब देना है। अरे, तुमन काबर बीच रास्ता में खड़ा हो गए हरे? अरे, बइला उला आही त तो उझेल के मेल दिही तुमन ला रे बेटा हो। ना, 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 ओला छोड़ डोकरी दाई तैं हा, पहिली एला सोच तैं वो पार कइसे नहाकबे तेला। आय, वो पार कइसे नहाकहूँ? अरे, रोज नहाकथंव तइसना नहाकहूँ रे बेटा, अउ कसना नहाकहूँ मैं हा? नहीं, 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 रोज नहाकथस तइसना नहाके ले मिलबेच नहीं करे तोला ए दारी। अरे, काबर रे, काबर नहीं मिले रे? काबर कि ये दारी हमन गणेश भगवान बर चंदा मांगत हन, अउ जेन चंदा नहीं दिही तेला ये पार ले वो पार नहीं जाय दन। वाह, देखत हस एमन ला, अरे बेटा हो, चंदा मांगे के जगह ये थोड़ी है रे। हाँ, हमन ला तो पता नहीं है कोन हा हवय जगह, कोन हा नोहे कहिके। चंदा दे के डर म बड़का ये जगह नोहे करत हे। अरे नाही रे डेमचुल, मैं झूठ नहीं बोलत हंव रे बेटा, ये जगह मांगिहा ना त सांझ भर म तैं 50 रुपया घलो नहीं पावस। आई? अरे हाव रे, ये जगह मत मांगा चंदा। अरे गांव अंदर म तुमन ला कोन चंदा दिही रे? आई, त तैं ये बता ना डोकरी दाई कति मांगेन, ये दारी ना पैसा बहुत कम हो रहा है। अरे बेटा हो, अरे रोड म जाके मांगा ना रे, ओमा पैसा कुढ़ा दिही। ओमा ट्रक, मोटरसाइकिल सब आते रहिथे, ओमन ज्यादा ज्यादा चंदा दिही, कम से कम 100 रुपया देबेच करही। अरे हाँ डोकरी दाई, तैं बने कहिथस ओ। अच्छा रे बेटा हो, लेवा जावा, अउ रोड म मांगिहा, रोड म ना 100 रुपया बिना कोई ला नहाके झन दुहू। हाँ डोकरी दाई, हाव। लेवा न त बेटा हो, मोला ओ पार जान देवा रे, अब मैं जात हंव ना, घर जाहूँ। नहीं, नहीं, नहीं डोकरी दाई, जब तक तैं हा चंदा नहीं देबे, तब तक ओ पार नहाकेच नहीं दन। काबर बोहनी हमन तोरे सोले करबो। अइसे का बकरथा रे बेटा हो, मैं तुमन ला आइडिया बताए हंव, अउ तुमन अपन डोकरी दाई सो चंदा लुहू रे। त नहीं हो, हमन अपन दाई ददा सोले घलो चंदा लेथन, त तोला कइसे छोड़ देबो? अरे तोला चंदा देहे ला परही, मतलब देहे ला परही। हाँ हो, लेवा न रे बेटा हो, भाई गे मोर से चंदा झन लेवा, मैं तुमन ला एक गिलास लस्सी पियाहूँ। ओला तो पियाबेच करबे, लेकिन चंदा देहे बिना तोला ओ पार नहीं जाय दन, मतलब नहीं जाय दन। अरे लेवा रे, दुहूँ, दुहूँ, अना अभी पैसा नहीं पकड़े हंव, घर में आके ना ले जाना तुम लोग पैसा को। हाँ, अब बनिस हे ना। अरे लेवा ना रे, त अब तो जान देवा रे। प्लीज डोकरी दाई। वाह रे अंग्रेज वाह। अरे चला रे, चला रे, अउ रोड में मांगबो, रोड में बाइक वो घलो आथे। अरे तुमन के दिमाग में अइसना अइसना ख्याल का बनिया यार? अरे आथे डेमचुल भाई, लेकिन तोला देख के ना सब भाग जाथे। वाह, कइसे रे? मोर चेहरा एकदम चमकत हे का, जोगनी बरोबर? नहीं डेमचुल भाई, चमकत नहीं है, एकदम कीरा परत हे। ये साले के आदत ह जिंदगी में नहीं छूटे। तेकर दाई रे, डोकरी दाई के बात मान के ये जगह ले डेमचुल भाई हा हमन ला, 1 घंटा हो गए, एक ठा साइकिल घलो नहीं नहाकिस ए मेर ले। अरे हाँ यार डेमचुल भाई, अरे कतना टाइम आदमी आही गा? अरे रुका ना बे, अब ये मीठा फल बर थोकन इंतजार करे ला पड़थे। अरे रुका ना रे भाई, आही, आही। त कतना टाइम आही यार, 1 घंटा तो ऊपर हो गए, अभी ले 1 रुपया के चंदा के रसीद नहीं काटे हन हमन। अरे त टेंशन काबर लेथस रे भाई, आही ना गा, अउ नहीं त तुमन धरे हो 1-1 हजार रुपया एक्स्ट्रा, त चला रे भाई चलथन। आई, नहीं ना गा, नहीं, हम 1 घंटा अउ अगोर लेबो। देख नहीं गा, धरे हो त चला रे भाई। नी लगे डेमचुल भाई, नी लगे, अगोर लेबो, अगोर लेबो। ये डेमचुल भाई, ये ना फटाफट छेंकल चालू कर देवा, ये झिन हा स्कूटर म आथे। सही म रे डामर? अरे हाँ डेमचुल भाई, मैं झूठ नहीं बोला यार, जानथस तो तैं हा। अरे स्कूटर म आथे, अउ ना वो पैसा धरे तइसे लगत हे मोला। वो जगह एकदम हेल चैन ला खोल के पैसा ला डाल देथे डिग्गी म, त फटाफट तुमन घेरा ल बनावा न यार, का चुपचाप देखत हा? अरे लेवा न बनावा न गा, तुमन घेरा ला बिना मतलब के बात ला सुनत रहिथा। अरे बनावा न रे भाई जल्दी। अरे डेमचुल भाई, आन तो दे पहिली वाला यार, तेकर दाई अगर एम ले नहा गिस ना त मोर ऊपर में तैं थूक देबे। ले ठीक हे। अरे ओ अंधरा हो, अरे घुचा ना रोड ले रे। ए, ए, रुक, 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 रुक। अरे भाई हो, अरे रोड ले घुचा ना यार, मोला बहुत जरूरी काम में जाना हे। नहीं, नहीं, रुक, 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 तैं रुक तो। अरे हाँ, हमर डेमचुल भाई बने कहत हे, रुक नहीं ना, तो टायर में के हवा निकाल दूँ मैं। अरे नहीं रे भैया, रुकत हँव, रुकत हँव, तुमन टायर के हवा झन निकाला। अरे का होगे तेला तो बताहू गा कम से कम तुमन मोला। का होगे, कैसे होगे तेला छोड़, 100 रुपया निकाल। का 100 रुपया? अरे का चीज के 100 रुपया? मैं तो कुछु कहीं लेहे नहीं हँव तुमन सो, अउ तुमन 100 रुपया कहत हा? अरे हमन गणेश बिठारत हन, तेकर 100 रुपया निकाल तो चुपचाप तैं हा। अरे भाई हो, तुमन गणेश बिठारत हा, त अपन बल में बिठारन गा, बिना मतलब के आन तो तुमन पैसा वसूल हे का? देख बे तैं, हमर डेमचुल भाई ला गुस्सा झन दिला, नहीं तेकर रे एके थप्पड़ मारही त घिलट जाबे जगह। तुमन कुछु बोला, मैं गणेश भगवान बर चंदा नहीं दँव, मतलब नहीं दँव। सारा नहीं तो देखत हँव मैं तैं कैसे नहीं चंदा देबे तेला। अब बोल बेटा, चंदा देबे धन नइ दे? दूहूं रे भैया, तुमन ला चंदा दूहूं। गणेश के का, दुर्गा नवरात्रि के घलो चंदा दे के जाहूं मैं तुमन ला। अब आस न बेटा राखी लाइन म। हाव, हाव, आ गेंव, आ गेंव रे बड़े भैया हो। लेकिन मोला ये बताओ, अइसना चंदा कोन मांगथे? हमन मांगथन, कोई प्रॉब्लम? नहीं रे भाई, का प्रॉब्लम रही मोला? हाँ बेटा, चल निकाल चुपचाप 200। का 200? अभीच्चे तो 100 रुपया रहिसे ना। हाँ, अब टैक्स लगही बेटा, टैक्स। निकाल, निकाल। परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन।